हेलो जी, राम राम सारा ने। तो भाई के ढंग है थारा? I hope सारे बढ़िया होगे, सारा की तैयारी भी जमा बढ़िया चाल रही होगी। तो भाई आज की जो अपनी हरियाणा जीके की सीरीज है, उसमें हम करांगे हरियाणा के हर्बल पार्क। हरियाणा में भाई कितने हर्बल पार्क हैं, कौन सा पार्क कहाँ पे है, भाई काफी इंपॉर्टेंट टॉपिक है। एग्जामिनर यहाँ से क्वेश्चन पक्का बना देता है, ठीक है। एचएसएससी में बहुत बार यहाँ से प्रश्न देखने को मिले हैं, तो काफी इंपॉर्टेंट है भाई। सारे क्वेश्चन वही रिपीट करेंगे जो कि एग्जाम में पूछे गए हैं, सारे प्रीवियस ईयर के हैं, ठीक है, पहले पूछे गए हैं सारे कहीं ना कहीं किसी ना किसी एचएसएससी के एग्जाम में। तो काफी इंपॉर्टेंट वीडियो है। सबसे पहले क्या आता है कि आर्थिक सर्वेक्षण 2022-23 के अनुसार हरियाणा में कुल हर्बल पार्क कितने हैं? अगर ये पूछा जाता है कि हरियाणा में कुल हर्बल पार्क कितने हैं, तो कितने हैं भाई? 61 हर्बल पार्क हैं। और आपको याद रखना है कि भाई आर्थिक सर्वेक्षण 2022-23 के अकॉर्डिंग है, ठीक है। जो 22-23 की गणना हुई थी हर्बल पार्कों की, उनके अकॉर्डिंग हरियाणा में कितने हर्बल पार्क हैं? 61, 61 हर्बल पार्क है। कितने भाई? 61। कितने भाई? 61, 61, ठीक है, 61 भाई हर्बल पार्क है। भाई हर्बल पार्क होवे के हैं? जड़े भाई देसी चीज मिल रहा है, देसी पौधे मिल रहे हैं, जड़ी बूटियां मिल रहे हैं, ठीक है, वो होवे हैं अपने हर्बल पार्क। तो हरियाणा में कुल कितने हर्बल पार्क हैं? 61 हर्बल पार्क हैं 2022-23 की जनगणना के अनुसार। आगे देखो, हरियाणा का सबसे बड़ा हर्बल पार्क, एग्जाम में अगर इस टाइप से आता है कि हरियाणा का सबसे बड़ा जो हर्बल पार्क है वो कहाँ पर है, तो कहाँ पर है? यमुनानगर में है। कहाँ पे है भाई? यमुनानगर में है। और कौन सा है सबसे बड़ा हर्बल पार्क है? तो वो है चौधरी देवीलाल रुद्राक्ष वाटिका। कौन सा है भाई? चौधरी देवीलाल रुद्राक्ष वाटिका, ठीक है, चौधरी देवीलाल रुद्राक्ष वाटिका। तो भाई जिस हर्बल पार्क में साक्षात देवी रहती हो और भाई रुद्राक्ष हो, रुद्राक्ष में आप सबने पता होगा ना, बहुत ज्यादा शक्तियां होती हैं। तो भाई जौन से हर्बल पार्क में साक्षात देवी रहती हो और क्या हो भाई, रुद्राक्ष हो, तो वो तो हर्बल पार्क सारे में बड्डा ही पाओगा। इब देवी है भाई, छोटे मोटे पार्क में तो रहेगी नहीं, तो बहुत बड़े पार्क में रहेगी। तो भाई चौधरी देवीलाल रुद्राक्ष हर्बल पार्क यो है भाई हरियाणा का सबसे बड़ा हर्बल पार्क। कहाँ पे? यमुनानगर में है भाई। यमुना में पानी चल रहा है और हर्बल पार्क, बड़ा हर्बल पार्क बनाने थी बहुत सारे पानी की जरूरत पड़े है, तो इसलिए भाई यमुना किनारे यमुनानगर में ही हर्बल पार्क बनाया गया है, हरियाणा का सबसे बड़ा हर्बल पार्क, ठीक है। और कद? 2001 में बनाया था। कब बनाया भाई? स्थापना कद करी? 2001 में। कति एक नंबर का काम कर दिया भाई, हर्बल पार्क बना दिया हरियाणा में, बहुत बड्डा, सारा तै बड्डा। तो काम कर दिया कति एक नंबर, ठीक है। तो 2001 में एक नंबर का काम करया, 2001 में, ठीक है। तो भाई हरियाणा का सबसे बड़ा हर्बल पार्क कौन सा है? लाओ मुझे दे दो, मैं रख दूंगी। तो भाई कौन सा है? चौधरी देवीलाल रुद्राक्ष वाटिका कह लो, हर्बल पार्क कह लो। स्थापना हुई 2001 में और कहाँ पे है भाई? यमुनानगर में है, ठीक है। और भाई यमुनानगर में एक और भी है जो काफी बार पूछा गया है कि आदि बद्री हर्बल पार्क कहाँ पे है? आदि बद्री हर्बल पार्क कहाँ पे है? ये भी अपने यमुनानगर में है। कहाँ पे है? यमुना नागर कर दिया, यमुनानगर में, ठीक है। कहाँ पे है? यमुनानगर में है भाई आदि बद्री, ठीक है। आदि बद्री हर्बल वाटिका कहाँ पे है? यमुनानगर में, यमुना किनारे आदि बद्रीनाथ का, मतलब कि आपने एक पिक्चर भी देखी होगी बद्रीनाथ, बद्रीनाथ में यमुना का जिक्र भी आता है, ठीक है। तो मतलब क्या है, यमुना का संबंध आदि बद्री से होता है, इसलिए आदि बद्री जो वाटिका है वो भी कहाँ पे? अपनी यमुनानगर में है, ठीक है। सबसे बड़ा हर्बल पार्क पूछा जाए, वाटिका पूछी जाए तो कौन सी है? चौधरी देवीलाल, जड़े देवी का वास हो, चौधरी देवीलाल रुद्राक्ष वाटिका। स्थापना 2001 में हुई थी, कित? यमुनानगर में। यमुनानगर का दूसरा फेमस पार्क कौन सा है? आदि बद्री हर्बल पार्क। अब है सर्वाधिक हर्बल पार्क वाला जिला, सर्वाधिक हर्बल पार्क वाला जिला कौन सा है? रेवाड़ी। मतलब जहाँ पे सबसे ज्यादा हर्बल पार्क पाए जाते हैं, ऐसा जिला कौन सा है? रेवाड़ी। जड़े रेवड़ी की तरियां हर्बल पार्क but रहे हैं, ठीक है। न्यू नी कहा भाई फरीक रेवड़ी बटे हैं, सारे ठा ल्यो, फ्री की रेवड़ी बट्टे हैं। तो जेड़ी फ्री की चीज बटेंगी, उड़े तो संख्या ज्यादा है पाओगी, कितना भी फ्री का, चाहे बस बटता हो गुलदाना, ठीक, न्यू कुछ न्यू भारी मात्रा में लोग खड़े हो जाएं जाके, ओ फ्री की चीज बट्टे है। तो भाई फ्री की रेवड़ी बटेगी तो उड़े हर्बल पार्क भी सबसे ज्यादा पाओगे। तो सबसे ज्यादा हर्बल पार्क कहाँ पे है भाई? रेवाड़ी में है, ठीक है। और इसके कौन कौन से हर्बल पार्क फेमस हैं? काकोरिया हर्बल पार्क, अश्वगंधा हर्बल पार्क और खलीलपुर पार्क, ठीक है। काकोरिया, अश्वगंधा और खलीलपुर। भाई काका, काका, खली है यो, इसमें अश्व की तरिया, मतलब घोड़े की तरिया पावर है। काका, खली है यो, इसमें घोड़े की तरिया पावर है। ठीक, न्यू मत ना सोचे, अक वे फ्री की रेवड़ी खा के न सेहत बना रहा है। काका, काका तो जा काकोरिया, काका, खली है यो, ये घोड़े की तरिया पावर है, घोड़ा अश्व, अश्व ने घोड़ा कहा करे, ठीक है। तो क्या है काका, खली की तरिया पावरफुल है यो, घोड़े की तरिया पावर है इसमें। न्यू मत सोचे फ्री की रेवड़ी खा के सेहत बना रहा है, ठीक है। तो रेवाड़ी का कौन कौन सा हो गया भाई? काकोरिया हर्बल पार्क, अश्वगंधा हर्बल पार्क और खलीलपुर वाटिका। ये हो गए भाई रेवाड़ी के, मतलब के काफी इंपॉर्टेंट, बार बार पूछे जाने वाले हर्बल पार्क। आगे सर्वाधिक हर्बल पार्क वाला दूसरा जिला, हरियाणा का दूसरा जिला कौन सा है जिसमें ज्यादा पार्क है? सबसे पहले नंबर पे ज्यादा पार्क कहाँ पे है? जहाँ पे फ्री की रेवड़ी बट्टे हैं, उड़े भीड़ पाओगी, तो रेवाड़ी में। दूसरा है महेंद्रगढ़ में, ठीक है। तो दूसरा जिला कौन सा है? महेंद्रगढ़। और इसके फेमस हर्बल पार्क कौन कौन से हैं? कादीपुर हर्बल पार्क और करिया हर्बल पार्क। कादीपुर हर्बल पार्क और करिया हर्बल पार्क। ये भाई जो महेंद्र नाम का आदमी हो ना, मोस्टली के पाया करे, के तो कद में छोटा पाओगा और के कालिया पाओगा मेरे की तरिया, ठीक है। तो कद में छोटा तो हो जाएगा कादीपुर। महेंद्र के पाओगा भाई, या तो कद में छोटा पाओगा, कादीपुर हो गया, या फिर मेरे की तरिया कालिया पाओगा, कालिया तो क्या हो जाएगा, करिया हर्बल पार्क, ठीक है। तो महेंद्रगढ़ के दो फेमस पार्क कौन से हैं? एक कादीपुर और एक करिया, ठीक है। महेंद्र के तो छोटा पाया करे, मतलब कद में छोटा पाओगा के कालिया पाओगा। तो हर्बल पार्क दो कौन से हो गए उड़े के फेमस? कादीपुर हर्बल पार्क और करिया हर्बल पार्क। आगे है, दुनिया का सबसे बड़ा हर्बल पार्क प्रस्तावित है। अभी बण्या नहीं है, सिर्फ प्रस्तावित है कि हाँ भाई यहाँ पे बनेगा। दुनिया का सबसे बड़ा हर्बल पार्क कहाँ पे बनेगा? अपने पंचकुला के अंदर बनेगा। दुनिया का, सिर्फ ना हरियाणा का, ना भारत का, पूरे वर्ल्ड का सबसे बड़ा हर्बल पार्क कहाँ पे बनेगा? पंचकुला के अंदर बनेगा, ठीक है भाई। घणा बड़ा बनेगा, दुनिया का सबसे बड़ा बनेगा। पानी की जरूरत होनी पड़ेगी, तो पानी की जो पूर्ति कित तै करांगे? जड़े पांच कुएं हो, पांच कुआं का समूह पंचकुला हुआ है, तो जड़े पांच कुआं तै पानी डलेगा, उड़े तो सब में बड़ा हर्बल पार्क बनेगा। तो भाई दुनिया का सबसे बड़ा हर्बल पार्क कित बनेगा? पंचकुला में बनेगा, मोरनी हिल्स की पहाड़ियों में, ठीक है। पंचकुला में जो अपनी मोरनी हिल्स की पहाड़ियां हैं, वहां पे बनेगा भाई दुनिया का सबसे बड़ा हर्बल पार्क। और इसके दो पार्क, पंचकुला के दो पार्क फेमस है, कौन से? कपूर वाटिका और थारली हर्बल पार्क। कौन कौन से? कपूर वाटिका और थारली हर्बल पार्क। कपूर वाटिका और थारली हर्बल पार्क, ये है पंचकुला के दो फेमस हर्बल पार्क। आगे देखो, हरियाणा हर्बल मेडिसिनल प्लांट बोर्ड का निर्माण कहाँ किया गया था? हरियाणा हर्बल मेडिसिनल प्लांट बोर्ड का निर्माण कहाँ किया गया था? तो कहाँ पर किया गया था? पंचकुला में। मोस्टली जितने भी बोर्ड आ जावे हैं, ठीक है, ऑफिस आ जावे, मेन हेड ऑफिस आ जावे, वे सारे कित पावे आपके? अपने पंचकुला में पावे हैं, ठीक है। तो पंचकुला में है किया गया था इसके बोर्ड का निर्माण। आगे कैंट हर्बल पार्क हरियाणा के किस जिले में है? कैंट, अंबाला कैंट, आपने नाम तो सुना होगा, अंबाला कैंट, ठीक है। अंबाला के साथ कैंट तो लागे है, तो कैंट हर्बल पार्क भी कित अपने अंबाला में है। और अंबाला का दूसरा कौन सा? हरड़ वाटिका। कौन सा? हरड़ वाटिका, ठीक है। हरड़ हर्बल पार्क कह लो या हरड़ वाटिका कह लो भाई। बालां खातर जो हरड़ का तेल है ना, बहुत बढ़िया रहा करे, बाल बढ़ाया करे। तुम भी लगा के देखियो, गंजे हो गए तो मेरी गारंटी है नी, ट्रिक ते याद करवा दिया कि हरड़ का तेल बढ़िया हुआ है। कदे काल न कोई लगा कर हरड़ का तेल हो जा गंजी, फिर मेरे पे केस करती हांडा, ऊं न करिया था भाई, हरड़ का तेल लगाने की बताई थी। तो भाई हरड़ वाटिका भी कहाँ पे है? अंबाला में है, अंबाला कैंट। तो कैंट वाटिका अंबाला में और हरड़ वाटिका भी अंबाला में। आगे डॉक्टर सुरेंद्र सिंह मेमोरियल हर्बल पार्क। डॉक्टर सुरेंद्र सिंह मेमोरियल हर्बल पार्क कहाँ पे है? ये है अपने भिवानी में, जय भवानी माँ। ठीक है, तो डॉक्टर सुरेंद्र के बोला करता, जय भवानी माँ। तो डॉक्टर सुरेंद्र सिंह का मेमोरियल हर्बल पार्क कहाँ पे है? यो है भिवानी में। जामुना वाटिका कहाँ पे है? कैथल में। जामुना वाटिका कहाँ पे है? वाटिका में है, सॉरी, कैथल में है। कैथल में किसका जन्म मान्या गया है? भगवान हनुमान जी का जन्म मान्या गया है कैथल में, ठीक है। तो भाई जो भगवान थे वो माता सीता तक अंगूठी दे के आए थे, ठीक है। तो उड़े से के जामुन का पेड़ भी था, उड़े तै तोड़ तोड़ के जामुन खाई थी भगवान हनुमान ने। तो उड़े तै रिलेट कर लियो भाई, हनुमान का जन्म कैथल में होया था, हनुमान ने खाई थी जामुन, तो जामुन वाटिका कित है? कैथल में है। आगे अर्जुन वाटिका, भाई अर्जुन ने गीता का उपदेश दिया था कित? कुरुक्षेत्र में, तो कुरुक्षेत्र में है अर्जुन वाटिका। आंवला हर्बल वाटिका कित है? गुरुग्राम में। भाई जो गुरु होते हैं ना, उनको पता होता है कि जो आंवला होता है वो भाई बालों के लिए बहुत अच्छा होता है, आंखों के लिए अच्छा होता है, सेहत के लिए अच्छा होता है। तो गुरु ने क्या लगाया? अपने आंवले का हर्बल पार्क लगाया, ठीक है। तो आंवला हर्बल पार्क कित है? गुरुग्राम में। धरत कुमारी वाटिका कहाँ पे है? नूह में, ठीक है। नूह का नाम भी अटपटा और धरत का नाम भी अटपटा, बस न्यू कर लियो, ध तै धरत और न तै नूह, दो अक्षर का नूह हो गया, दो का धरत हो गया, तो धरत कुमारी वाटिका कित है? नूह में है। आगे अशोक वाटिका, अशोक वाटिका कहाँ पे है? करनाल में। तो चल मेरे नाल, तेरे को अशोक वाटिका दिखा के लाता हूँ मैं, ठीक है। तो कहाँ पे है भाई अशोक वाटिका? करनाल में। कहाँ पे है अशोक वाटिका? करनाल में है। बहेड़ा वाटिका, बहेड़ा वाटिका कहाँ पे है? सिरसा में। बहेड़ा वाटिका कहाँ पे है? सिरसा में। भाई सिरसा तै क्या हो जाएगा? सिर, और बहेड़ा तै हो जाएगा डेरा। बहेड़ा, डेरा, डेरा कड़े पाए जावे? डेरे सिर में पाए जावे। बहेड़ा वाटिका सिरसा में, बहेड़ा में किसकी साउंड आवे? डेरा। डेरा कित पाया जावे? सिर में पाया जावे, ठीक है। सिर तै हो जाएगा सिरसा, तो डेरा सिर में पाया जाएगा। और बहेड़ा वाटिका कित पाई जाओगी? सिरसा में पाई जाओगी। आगे चंदन वाटिका कित है? जींद में। चंदन वाटिका जींद में। भाई चंदन का लेप लगा कर मुंह पे कत्ती न्यू जिंदा दिल आदमी बन जावे है, मतलब के न्यू जमा चमक जावे चेहरा, जब चेहरा चमक जावे तो वो जिंदा दिल आदमी हो जावे है, ठीक है। तो क्या है, चंदन वाटिका कहाँ पे है? जींद में है, ठीक है। चंदन वाटिका कहाँ है? जींद में है। तो ये थे भाई हर्बल पार्क हरियाणा के। इस तै बाहर हर्बल पार्क तै ना आवे कि मैं गारंटी ले लो, लिख के दूँ, सीईटी के पेपर में हर्बल पार्क तै आओगा तो इन में तै आकर रह लेगा, इस तै बाहर हर्बल पार्क करण की जरूरत ना है, ठीक है। और भाई वीडियो पसंद आई हो तो वीडियो ने लाइक और शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। Thank you, जय भारत।